छोरी ने बुला लियो जी, देख लिया। हाँ, हाँ, बुलाऊं। और के? यो है निगाह में काढ लें स्याणी। और के? बालक तो बढ़िया रहे। की बात है बाबू। हाँ। और निगाह में आ जाए तो अपना शोभन ना अपना कर देंगे। माँ, मैं तो थमने नू कहूँ, एक बार देखा भाली करण खातर थम अर बाबू आ जांदे, या फिर बाबू और थारा बेटा आ जावां, सारे जणे आंदे नू अच्छे कोन लागां ने एकदम तै। के बेरा माँ, छोरी पसंद आवे ना आवे, सौ बात होया करे। ना बीबी, इब आ रहे हैं सारे, तो इब एक बार में ही देख लेंगे। ना नू रह जाएगी आधा के भाई, थम देख आए, म्हारे तै ना दिखाई। बात तो ठीक सै थारी भाई, फिर भी। आ ए गई माँ। ले आए। छोरी या है? हाँ, या है, दिखे। सुथरी छोरी तो। हाँ। के नाम बताया? सुनीता। सुनीता। माँ, नाम भी सोहना है ना? और? बढ़िया है। अरे। अच्छा, बड्डी या है, छोटी या है? हाँ, या बड्डी है, या छोटी, दो छोरी, ये छोरा। अच्छा, यो भाई सारा में छोटा है के? हाँ। तो बाबू बताओ। पर ठीक सै बेटी छोरी, मेरे तो पसंद सै, दाऊं सोहनी सै, लंबी ठाडी है। पर श्याणा, छोटी छोरी घणी सुथरी है, अर संदीप गेल्या इसकी जोड़ी सही लागेगी। मन्ने तो बड्डी उम्र ते भी बड्डी लागे है। किम्मी उम्र ते बड्डी कोनी, अर सुथरी का के है, बालक में गुण होने चाहिए। अर फिर माँ, के अच्छा लागेगा के बड्डी ने छोड़ के छोटी का रिश्ता करया? बड्डी लेके जावांगे छोटे छोरे का अपने के। कोई बात ना, फिर भी छोटे का हम तो छोटी ही ले जावां, है ना रे? माँ, बाबू ठीक कहने लग रहा है, पहला बड्डी का ही ब्याह होया करे, छोटी का ब्याह कुकर हो जाएगा? दीपक, ये बड्डी खातर और रिश्ता देख लेंगे, आपां छोटी ने ले चालां। हाँ, क्यों? छोटी की और संदीप की जोड़ी अच्छी लागेगी। बावली बात नहीं करया करे सै, के कहण लाग रही सै? अगले बड्डी छोरी उसने ब्याहूंगे पहली। जोट तो देख, वा छोरी भी लंबी है, संदीप भी लंबा है। उसमें के कमी सै? वा भी सुथरी सै, दाऊं। अगले तै तो पूछ लो एक बार। एक बात बताओ जी, तम अपने आप पे सलाह मिला रहे हो, अक हमारी भी बूझो हो। हमने या बडणी ब्याहणी है पहला, अर पाछे छोरी का अर छोरा का इकट्ठा रिश्ता करूंगी मैं। सुन ली होगी, छोरी माँ नू कह सै इसने ब्याहवांगे बडली ने, हैं? अर तेरे समझ में आंदी कोनी। बहू, वो गोद का सामान लिया है ना, वो काढ ले बेटा। बाबू, तई बस ना की बात होगी तो बड्डी का कर लेंगे रिश्ता, अब रिश्ता ये तो करना है। अपनी माँ तो कोनी मान रही, इन्हें समझाओ ना। देखो बाबू, माँ का क्या मानना होता, आप ही कहांगे तो माँ ही मान जाएगी। चुपचाप बैठा रहे। माँ बाबू बात सुनी कोनी तने, आडी बात बोलना रहा बीच में। मैं तो न्यू कहूँ सूं कि थारा या पसंद ना है ना, तो कोई बात कोनी, रिश्ते और बतेरे आवेंगे, पर हम रिश्ता करांगे बड्डी का ही पहला। पसंद की कोन्या चौधरण, जो हम कहना चाहवां ना, वो तू ना समझ रही। मैं जो कहना चाहूँ, आप समझो। मैं रांड लुगाई सूं, तड़के छोटी छोरी ने ब्याह दूंगी, लोग ताने मारेंगे, न्यू कहेंगे, "बड्डी में के राखी, खोट होगा।" इकट्ठी ब्याह दियो, इसका भी इतना देख लो रिश्ता। ये बतगाजा के है? पर तेरे के तावळ लाग रही सै, इन्हें बडली ने ब्याह लेंगे, फिर आप पे ब्याह लेंगी, तू क्यों टेंशन ले रही है? मौसी, तम टेंशन ना लो, जो रिश्ता होगा, हमारे बाबू ने हाँ करी ना, तो इब्बे गोद भर के जावांगे हम भी। ठीक है बेटा। अरे बेटी, कुर्सी पे बैठा और चुन्नी उढ़ा। उठे भीड़ है, उरे लिया, दोनों साथ साथ में बैठ जाएंगे। हाँ, ठीक है बेटा। और जोड़े तो बैठे हैं, सुथरे भी लगेंगे। मौसी, धरते नहीं गिलासा ने। ले मन्ने दे दे माँ तो। माँ, एक बार चुन्नी उढ़ा दो। कोई ना, उढ़ा दे तू। इधर बैठ जाओ ना। अरे तू जा। उढ़ा दे, उढ़ा दे, कर दे सोण से। माँ, आ जाना। और ये बड्डी है, नू कह सै, तू उढ़ा दे। के बात होगी? बैठ जाओ ना थम भी। माँ, करवा दे तू, मोबाइल भाई लग रही है। ठीक सै। आ जाओ, उरे आ जाओ। वो सामान को ले गए गुट्ठी गाठी वाला? के गुट्ठी होती है? अच्छा, पहन लीजिए। अपनी पहरा देंगे। ए, देवर, ले आइयो, बैठियो, जल्दी पहराइयो। कोई ना, पहरा। कौन है? थम पहरा दो ना। ले, अच्छी बात करे, इतना गैली क्यों लेके आए थे हमें? मैं तो लेके आए सा। शगुन तो थारा हो है, थम। मेरा क्यों होता? बैठो। अरे ब्याह तेरा हो सै, बैठ। अरे पहरा गुट्ठी। उस तरह काम होगा। बैठ के पहरा दे बेटा। मौसी। ले देवर, पहरा दो ना, क्यों लेट करने लाग रहे हो? सफाई हो रही ना। सफाई देखनी पड़ेगी, सफाई तो वेरी गुड। माँ, हाँ, मैं टाइम हो रहा है। चाय पानी। अरे, थारी भाण का रिश्ता होने लाग रहा है, रुको ना, ले देवर, पहराओ। हाँ बेटा, शर्माओ ना, पहरा दे। शर्माना क्यों है था, नई जिंदगी की शुरुआत। बाबू, उरे आ जाओ ना। बालक सन है, बस। शर्माओ क्यों? कुर्सी आ जाओ, खड़े हो जाओ। लाओ देखो। हाँ, बहुत बढ़िया भाई। संदीप, ले मौसी, ठीक काम हो गया होगा अब। हाँ। अर बढ़िया है, देख, जोड़ी भी कितनी सुथरी लागै दोनों की। हाँ। अरे बाबू, थम भी ना जल्दी सी ना वो के कढ़वाया करें, ब्याह की तारीख कढ़वा लियो, ठीक सै ना? अरे कढ़वा लेंगे, घरां चाल के कढ़वावांगे। अर मौसी, बेरा भेज देंगे, तैयारी कर लियो सुइंडा, ठीक सै? अर ठीक सै। लेण देण की टेंशन ना लियो घणी ही, ठीक है? पांच जणे आवांगे अर ब्याह ले जावांगे अपने। गरीब साहब। छोरी म्हारी होई, ठीक सै? आ जा बेटी। सर पर हाथ धर दो एक बार। अरे ना, जोड़ी भगवान बणाई राखै, सदा जीवंदे रहो। आशीर्वाद दो। अरे आशीर्वाद होया करे सै, ये तो लोग दिखावा हों सैं। ठीक। ले जाओ मौसी, इसने भीतर ले जाओ। आ जा बेटी। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना सूना है तो ये क्यों होता है? जब ये दिल रोता है, रोए सिसक सिसक के हवाएं, जग सूना लागे रे। कितने राजी हो रहे हैं। अरे जो मैं सोच के गई थी, वो तो बात बणी ए कोन्या। फिर जब न्यू करणा था, तो मैं पहले घरां बता के ना जावां है, अक छोटी चाहिए हमने। किसा कबाड़ा होया है, दिमाग खराब हो गया मेरा तो कती। होगी, होगी महाराज जी। कह दे। कह दे, क्या होता? झोली कर राखी है मन्ने तो पहले। झोली करण आली बात कोनी माँ, तन्ने झोली करके तो वा मांगी कोनी छोटनी, ना तो मिल ज्या रे, के वा मन्ने पसंद है। फिर भी थमने किमे नहीं करया मेरी खातर। के फायदा हमारा तेरे ते बताया का? इसते ठीक तो मैं भाज के ब्याह कर लूँ और उसते। तो भाई झाड़ा न गेला ले जा रहे थे, बोलण ना दी, जुबान कती चुप करा दी। ना तन्ने के बेरा कोन्या, अक मेरी माँ बोली थी कि ना बोली थी। तू तो खामखा मेरा दोष लगावे है। मन्ने बेरा है माँ, कौन किसा बोल्या, कौन के नहीं। अर जिब कह दी थी मन्ने माँ, बाबू काम खराब करवा देगा उड़ै, बाबू ने पहले समझा बाबू ने दे। ना लेके जाके। समझा तो सके थी के न्यू न्यू बात सै। अरे मैं किम्मे सोच रही थी अर बण किम्मे गई, मन्ने न्यू सोची थी अक यो रिश्ता इस हिसाब तै होणा चाहिए, ना तो अगले नै भनक लागे अर ना म्हारे घर क्यां नै भनक लागे। इब रे। इब के पड़ गया पासा उल्टा। पासा पड़ गया उल्टा। माँ मैं देख, ना तो मेरा पसंद थी वा अर ना सै, ब्याह जरूर करो, पर जी तो इसा करे मैं ब्याह की टाले कर दो ठीक रहूं, इस घर तै लिकड़ जाऊं तो ठीक रहूं। पर एक टाइम पे आके न्यू भी सोचनी पड़ जा कि मेरा भाई की, मेरा बाप की इज्जत सै गाम में। जब इतनी इज्जत का ख्याल है ना बेटा, फिर चुप रह। फिर जुकर हो रहा है ना, उसने होण दे। कोई बात ना, छोरी तो आवेगी, वा ना तो बस ही। आया इज्जत बेइज्जती आला। माँ, या कौन सी बात हुई? फिर क्यां खातर उसके घर ने गई थी? और घणे रिश्ते आए थे, उनके कर। वा छोरी आई, वा छोरी आई। तेरे मतलब कोनी मन्ने छोरी तै, मन्ने मतलब उसतै है, क्योंकि मैं उसतै प्यार करूँ और वा मेरे तै प्यार करे, बस। तेरे कहण पे गई थी ना मैं। जाली माँ, इसे टाले कर दे तो ठीक रह रे। हाँ, गई थी कहण पे, तू काम और खराब करवा के आई सै। मैं करवा के आई हूँ? भाज भाज सर पा धरे, तन्ने तो सूना काम और करवा है। अरे मन्ने रूबी कोन्या जोड़ी, संदीप है। तो माँ मैं के करूँ, मैं किस कुआं में पड़ूं, किस झेर में लिकड़ूं, इब तो मैं किस जाऊं? कोन्या अपने धोरै। इब तो यो है, चुप चपाला ब्याह कर ले। चुप चपाला ब्याह कर ले। किसे ने ब्याह तै पहले प्यार होया करे, तन्ने ब्याह पाछै हो जाए इसतै। हो लिया, मन्ने तो एक आंख देखी भी कोनी सुहांदी, सीधी बात या है। ए भाई, सुहाओ और चाहे ना सुहाओ, जो फैसला हो गया, हो गया। चुन्नी उढ़ावे है, बगाया हुआ है सुसरी ने ठा के ना। मन्ने तो को उढ़ाई न, तै लाडा मारी थी कि ले बहू आएगी, और रांद काटण का मतलब हो रहा था। हाँ। चाहे बुरा मानो चाहे भला मानो, मेरे तो वा छोटी ए छोरी पसंद थी। एक तो बेरा के है, उसकी हाइट बराबर की थी, संदीप के जड़ में खड़ी रहवे ना, और सुथरी लागे, और एक पतली पतली, सारा ओढ़्या पहरा सुथरा लागे उसके। तू क्यों बावली बात करण लाग रही सै? अर तू तो स्याणी थी, उड़े जाके बेरा ना तेरा के हो गया? सुथरा कोनी देख्या करें, बालक में गुण होणे चाहिए। और फिर एक बात बता, अगली बड्डी छोरी सै, पहली उसने तो ब्याहगी, छोटी ने किस तरह ब्याह देगी? अर माँ, एक बात और, पढ़ी लिखी देख, कितनी पढ़ रही सै, अर छोटनी का आपां ने पूछी कोन्या, कितनी पढ़ी के ना पढ़ी, भाई के करया, ये उन्ने प्लस 2 ही करी होगी छोटनी ने तो। तो रिश्ता करो हो जब तो बूझूं है, ए माँ, कितनी पढ़ रही है बेटी। न्यू रिश्ते ना होया करे, ठीक सै, पहला बड्डा का होया करे, जैसे तन्ने मेरा ब्याह करया, मैं बड्डा था जिद्दे मेरा ब्याह करया होगा, कि संदीप का कर दिया सीधा, न्यू कोनी होया करे, तन्ने मेरा ब्याह करया, फिर संदीप का करे है, तो न्यू ए बढ़िया कर बात आगे चाल के ने। अरे बेरा के है, वा मन्ने घणी भगतणी सी लागी। अर है ना, देख आड़े गले पे भी टिक्के ला रही थी। कदे इसा ना हो, उसने ब्याह कर ल्याओ और आड़े छोरे ने छोड़ के मंदरा मांडे। जो बालक झूठ नहीं बोल्या करे ना, वो टिक्का लगा करे आड़े, ठीक सै, वा बालक सही सै अपनी खातर तो। न्यू देख ले माँ। ठीक सै भाई, मेरा तो के उसमें वो था, पर न्यू था, मेरी पसंद आ जाए और तो के मना थी। हाँ, तेरा तो बेरा कोनी के पसंद आ जाएगा, तेरी पसंद कोन चाले, छोरा का पसंद रही। और फिर एक बात बताऊं तन्ने, मेरा और तेरा ब्याह है ना, इस भाई देख के आया था, मैं तो को कहीं ना तन्ने मैं देख्या और ना तू मन्ने देखी, और इब तो छोरा ने छोरी देख ली। बापू तन्ने भुंडी बताओ हम। दे भाई, सच्चे भुंडी बताओ चाहे सुथरी, आड़े तो डगण तो रही। अरे शकल की तो सोहनी सै यार, फिर बातां ही भुंडी सै, इसका समझ में कोनी आ रही बात, आप ही कहण लाग रहे वा। ओहो, आइए, आइए, धन्य भाग हमारे जो आप यहाँ पधारे। कैसे हो जीजू? दिमाग खराब हो रहा है के? के बोलण लाग रही है? जीजू। हाँ, हाँ, जीजू। कुण सा नाता राखूं? कदे प्यार, कदे जीजू। और ये रिश्ते बनाणिये भी थम ही हो। पागल हो रही के तू? रिश्ते बनाणिया भी मैं हूँ? मैं कोनी, तेरी माँ है रिश्ते बनाने वाली, उसने बनाए ये रिश्ते। क्यों? मैं मेरे घर क्यां ने तेरी खातर लेके आया था। फिर तेरे घर के उड़ै आके बोले तो कोनी, मेरा छोरा इसते प्यार करे है। अच्छा, तन्ने बता दी थी तेरे घर क्यां तै? मन्ने तो जिक्र ही कोनी करया। मेरी माँ की कुकर गलती हो सके है, वा तो बड्डे की रिश्ता करेगी ना। अच्छा, तेरी माँ की गलती कोनी, म्हारी गलती है जो रिश्ता लेके थारे घर ना आ गए। अरे पागल, तू आज भी मेरी खातर मेरी बहू है और मेरी माँ खातर, ना कि वा। तू है, क्योंकि मेरी माँ ने सारा बेरा अपना, उसके मन में आज भी तू है कि वा मेरी बहू है, अर मेरे मन में भी या ए है। सपना में और रियलिटी में बहुत ज्यादा फर्क होवे है। जो कहानी बना के बताने लाग रहे हो ना, वो एक सपना है जो कदे पूरा कोनी हो सके। पागल हो रही के? पूरा ना हो सके, न्यू कुकर बोल सके तू? मैं तेरे ते प्यार करूँ हूँ। ये झूठे वादे कोनी, और जो पहले करे थे वे भी नहीं। बस वो तो मेरा बाबू की जुबान हो गई थी कि ब्याह करना पड़ेगा, ना तो मन्ने कोई जरूरत कोनी थी। हर बात सुन, जो तू चाहोगी ना वो होगा, जो तू कहोगी न्यू ही होगा। शादी करना भी मैं ही चाहवे थी, होगी, बन गई तेरी बहू? बन गई तो थी। अर मैं के चाहूँ कोनी था कि तेरे गेली ब्याह हो, मैं न्यू चाहूँ था कि तेरी भाण गेली ब्याह हो। बस कर यार, बस कर। और कितना बहलावेगा मन्ने? तो मैं, इसमें भी मेरी गलती है के, कि मैं पागल हो रहा हूँ? मैं आज भी दुखी हूँ तेरी भाण ने देख के। मेरी भाण ने देख के तू दुखी कोनी, खुश है। अगर तू दुखी होता तो तू शादी नहीं करता, सात फेरे नहीं लेता, सात वचन नहीं लेता। के फायदे हैं उन सात वचना के, सात फेरा के, जो मन्ने मेरे तेरे ते मिल रहा है, और तू फिर भी आज भी मेरे पे विश्वास कोनी। और मैं तेरी खातर मेरे घर के मनाए, फिर भी तन्ने मेरे पे विश्वास कोनी। के मना लिया? हाँ, बात करना मनाना कोनी होवे, अगर मनाता तो मैं तेरी वाइफ होती। समझ इस बात ने। तू आराम ते जीण लाग रहा है, अपना घर बसा रखा है, अपनी माँ का फर्ज पूरा करण लाग रहा है। मेरा के, मैं तो एकली रह गई ना, बीच में छोड़ दी, ना तो मैं नींद की बची, ना नींद की बची, ना तन्ने भूल पा रही। के करायो तन्ने? क्यों? तू भूल कोन सकदी, अर मैं भूले कोनी रहा तन्ने, क्योंकि उस घर में मैं तन्ने अपनी बहू बना के लेके जाऊंगा। न्यू ही हाथ पकड़े है ना तू मेरी बेबे का। उसका हाथ तो इसा जी करे मैं काट दूं, जब मेरा भिड़ भी जा तो। मेरी जिंदगी में तू ही सब किमे है, तू क्यों विश्वास कोनी करदी मेरा? मैं सब कुछ हूँ, लेकिन फिर भी कुछ भी कोना। कुछ भी नहीं। और वा कुछ भी ना होके तेरी सब कुछ है। बेरा है, कोई गांव में उसने बोलेगा तो नू कोई कोनी कहवे कि या रोशनी की बेटी है, तमन्ना की बेबे है। उसने नू ए कहवेंगे, या संदीप की बहू है। एक बार नू तो देख दी कि मैं किन हालातां में फंस रहा हूँ, हैं? अर तन्ने बस, तन्ने तेरे तेरे सवाल जवाब कर ली, मेरी कोई सुणनी कोनी। मैं चाहूँ हूँ कि तू उस घर में बहू बन के आओ, मैं तन्ने लेके जाऊँ। मेरी तेरे गेले खुशी है, ना कि तेरी भाण गेली। उसके गेली ते कॉम्प्रोमाइज है, कोई शादी कोनी वा। तो इब के उसका है, नू बता ने। सुन, बस थोड़े से दिन की मोहलत दे दे, सब किमे बदल दूंगा मैं। उस घर में तू ही बहू होगी अर तू ही राज करेगी। पक्का बदल देगा ना सब कुछ? तेरी कसम खा के कहूँ, तू ही सब कुछ है मेरी खातर, ना कि कोई और। अर मेरी माँ खातर भी, मेरी नहीं, मेरी माँ खातर भी तू ही सब कुछ है, तू ही उसकी बहू है। आज भी तन्ने याद कर करके रोवे है वा। मैं किस किस ने चुप कराऊं? एक अड़े तन्ने, एक मेरी माँ ने, अर मन्ने चुप कराणिया कोई कोनी। मैं हूँ, बस थोड़ा हर्ट हो रहा था, समझ में ना आ रही थी, बहुत सारे सवाल जवाब थे। आज कर लिए ने वे। होगी तेरे दिल ने तसल्ली? सॉरी। हाँ, तो ठीक है, तो सॉरी सॉरी सारी ना बोल्या कर तू। अर चाल, मन्ने बेरा है तेरे भूखी मरदी के ज्यादा आँखां में पाणी आया करे। भूख लाग रही होगी तन्ने। आजा। क्या हो गया? उठ भी ले इबे। आगे। हाँ। के बात, आज किमे तावली सोगी? ना, मैं तो थारी बाट देख के सोई हूँ। इन बातां तो छोड़, मैं लेट आऊँ सूं, तावली आऊँ सूं। बात सुन ले मेरी आज, अर पल्ला का गांठ बांध ली उन बातां की। इन बातां तो छोड़ो थम, पहली मेरी बात सुनो। थम ये रोज रोज लेट आओ हो, इसका कारण उस दिन तो ना है जिस दिन थम मन्ने देखण आए थे। कोई बात हो ना मन में तो बता दियो इब तो। उन बातां का कोई मतलब कोनी, अर उन बातां ने भूल जा कि भाई उस दिन के होया था के नहीं। फिलहाल तू इस घर की बहू है, समझ में आगी? अर तन्ने इस घर में कोई किमे कहणिया ना है, पर जो मैं बताऊँ उस चीज ने कहूँ था ना मैं, पल्ला गांठ बांध लिए, तो वा या बात सै कि इस घर में सिर्फ तू मेरी सुनेगी। मैं ब्याह के ल्या रहा हूँ तन्ने, तू मेरा ब्याही आ री है। भाई काल ने कदे मेरी भाभी किमे कहे या मेरा भाई किमे कहे, मेरी माँ किमे कहे, ना, जो मन्ने कह दिया वो राइट सै। ना, फिर भी थारे मन में हो, कदे उस दिन मैं पसंद ना थी। मेरे मन में इब तू ही है बस, और कोई ना है। ठीक सै? इस घर में तन्ने कोई दुख तकलीफ नहीं किसे चीज खातर भी। जो भी तन्ने चीज चाहिए मेरे ते बता। फिलहाल तो तेरे कहण ते पहले आ लेगी, क्योंकि तू मेरे ब्याही आ री है। मैं कोई भजा के ना ल्या रहा कि या तो ऊपर ते ना पड़ रही। सात फेरे, सात वचन लेके और फिर इस घर में लेके आया था तन्ने। ठीक सै, वही बात है, मेरा तो पूछण का फर्ज था। कदे थम कोई बात मन में ले रहे हो, फर्ज। कोई और पसंद हो तो बता दियो। कोई पसंद कोनी, तू पसंद है। समझ में आगी बात? ठीक सै, वो रोटी ल्या दी फिर भाई? रोटी तो ल्या दी है, तन्ने भी ना खाई है ना? ना, मन्ने भी ना खाई, कई देर होगी थी, मन्ने तो बाट देखती ना, मखा लेट हो गया आज तो, और दिन भी। हाँ। हाँ माँ। कड़ै हांडै? कॉलेज में गई थी माँ। कोई बस्ता नहीं, कोई कापी नहीं, कोई किताब नहीं, कोई पेन पिलसण नहीं तेरे हाथ में। कॉलेज में के करण गई थी? माँ, जरूरी कोन्या कॉलेज में जाओ तो बस्ता हो या कापी हो। आजकल बालकां ने लॉकर मिल रहे हैं, उनमें धरे रहे हैं, लेके जाने की जरूरत ए कोन्या ना ल्याण की। मैं बताऊं तने, तू मेरे जाम री सै, मैं तेरे ना जाम री। वह लॉकर ना सारे देख राखे मन्ने। एडमिशन करवाण ने मैं गई थी, कोई और रिश्तेदार ना गया। जिन राह तू चाल रही ना, वो बता दे मन्ने, के करके छोड़ेगी। राह की के बात करे माँ, बातां ने गोल गोल ना घुमावे, के बात सै बता, क्यों छो मारी है? बेटी, इतनी बावली भी ना बने, अर ना मन्ने भोली समझे। तू मेरे जाम री सै, मैं तेरे कोन जाम री। इब बता भी दे, के बात सै, न्यूए छो मारी। मन्ने तेरा चौकीदारा करण पे मजबूर ना करे, सारा बेरा सै जिन राह तू चाल रही है। साची कुहावैगी, अक न्यू रह जाएगी? माँ, बहम हो रहा है तेरे तो। किन राह चाल रही हूँ मैं, बताइए एक बार। इसा मारे ना मुंह के ऊपर, सारी बात याद आ जाएगी। अक कित तै आई अर कित गई थी। कॉलेज। फोन कड़े तेरा? फोन तो मैं लेके ही ना गई। के है माँ? यो के है, दिखा। लेके ना गई? रो तो दगड़ा हाथ छोड़े। एक झूठ तो आड़े पकड़ी गई तेरी। मेरे याद ना थी। रहण दे। ले। रोटी खाणी भूल सके? ले ही बे। इसका यो ताला तो खोल जा। वो छोरा पे खुलवा लूंगी। कड़े तै झूठ लकोवेगी। न्यू देख लूं किस किस के नंबर सै इसमें। मन्ने भी कई साल टाट में घाल रखे न्यू ना। यो एक काम करूंगी, पाछा और करूंगी। रोटी तो खा ली, चला। के करा रे? के मैं ना, रोटी खाई, ड्यूटी पे जाऊं। ड्यूटी है, ड्यूटी याद सै, अर घर का और भी काम याद सै किमे? घर का ल्या दिया था सिलेंडर, तन्ने मेरे तै ल्याण की कही थी, और किमे ना रह्या। बेटा, दो ईंट और ल्या दे, अर मेरे सिर में मार दिए। किसी बात करे माँ तू, के बात होगी बता दे, के रह गया, ले इब कर दूंगा। तू मेरा बेटा कोनी, एक भाई भी है, अर भाई के फर्ज बहुत हो हैं। हाँ तो। चाहे वो छोटा हो, चाहे बड़ा हो। करण लाग रहे माँ फर्ज, बडली ब्याह दी, छोटली का और कर देंगे। हाँ, न्यू याद राख, अक तेरे एक भाण कुंवारी सै, तेरे सिर पर खर्चा सै। हाँ तो यो तो बेरा ही मन्ने, के हो गया, नू क्यों बात करे माँ, आज की हुई कुंवारी? कदे न्यू देख्या है अक वा कित जा सै, कड़े बैठे है, किसके गैल बात करे है? घर तै कॉलेज जा माँ, अर कॉलेज तै घर, आधी हाण तो जांदा मैं छोड़ के जाऊं हूँ मैं। पर क्यों भड़क ले है माँ, मेरी भाण है वा, मन्ने बेरा है, किते इसी ना जांदी जिसी तू सोचे है। तेरी तो भाण सै, पर मन्ने जाम राखी सै वा, अपनी गोदी में खिला राखी है। अर मन्ने न्यू भी बेरा सै, कौन सा रास्ता जा सै अर कौन सा रास्ता आवे सै, चाहे मैं उसके गेले ना जांदी हूँ। रास्ता माँ यो है जाण का, तू क्यों भड़क ले रही है? तू समझ, भाई की दाब भाई की दाब हो सै। समझ गया होगा मैं क्या कहना चाहूँ? समझ गया माँ मैं तेरी बात तो। एक काम कर, एक तो उसने न्यू पूछेगा किसके धोरे गई थी, किसके गेल्या आई है, सौ बात हो है भाण भाइयां की। छोटी है, नुए उसके दिमाग में बहम करोगे तम। बेटा, जो मैं बात कहना चाहूँ ना, वा तू समझे कोनी। मैं न्यू कहूँ सूं के सुवासण बेटी काला सांप बरगी हो सै, अपनी भाण की रुखाली राख्या कर। अक और खुले शब्द में समझाऊं? इतनी कहण की जरूरत कोनी माँ, सारी समझूं मैं। अर ध्यान मेरा बेबे पे ही रहे, देखण लाग रहा हूँ, कोई बढ़िया बालक मिल गया तो कर देंगे उसके हाथ पीले। काम बेशक करूँ, तन्ने ए न्यू लागे कि घर कानी ना देखता, सारी चीज देखूं मैं। बेटा, मैं बेटियां की माँ सूं, अर बेटियां की माँ ने न्यू नींद ना आवे जिसके सुवासण बेटी हो। मैं न्यू चाहूँ हूँ इज्जत ते पीले हाथ हो जाए ना, उस ना भड़क ले माँ, कर देंगे, इज्जत ते ही पीले करांगे, क्यों चिंता कर रही है? ठीक सै भाई। जाऊं मैं ऑफिस में? वो टिप्पण ल्या के देऊं मैं। ले तावली ल्या दे माँ। होली तैयार? हाँ, होली जीजी। सुथरी लागे है वो। कोई काम था? ना, काम कोनी था, बस न्यू ही बात करण आई थी दो चार। बैठ जाओ फिर। नहीं, तू मन्ने एक बात बता, देवर जो तेरे गेल व्यवहार करे, तन्ने थोड़ा बहुत अजीब ना लगता? के बात जीजी, मेरे तै तो राजी राजी बोले है, इसी तो कोई बात कोना। और थम आज यो क्यों बात पूछण लग रहे हो, थारे तै कुछ कहवैं थे के? ना ना, मेरे तै कुछ कोनी कहवैं थे। फिर भी सुनीता, कह्या करें ना, धणी की डोर थोड़ी खींच के राखनी चाहिए। इब तू ए देख ले ना, तेरा ब्याह होया, उसतै पहले कितने रोले रबदे होए, माना तेरी भाण खातर। जीजी, वो तो पहले की बात थी ना, वो तो छोड़ो जाली बात। इब तो मेरे तै सुथरी तरियां रहण लाग रहे हैं, तो इब तो कोई दिक्कत ही कोना। वो तो सुथरी तरियां बोले हैं, पर तेरी भाण तो इब भी कुंवारी है ना, तो थोड़ा ध्यान दे रिश्ता पे। अगर देवर तेरे तै राजी बोले तो इसका मतलब यो थोड़ी ना है कि वो किते और खींचा जा रहा है। जीजी, मन्ने भी बेरा मेरी भाण कुंवारी है, तो मतलब इसमें म्हारा रिश्ता न लेके अर मेरी भाण का रिश्ता न लेके थम के बोलण लाग रहे हो? इसी तो कोई बात कोनी, मेरी भाण तै भी बोले हैं तो वा ए बात है भाई, इज्जत तै बोले हैं। मैं तन्ने डायरेक्ट कुछ कोनी कहूँ, क्योंकि मन्ने बेरा तन्ने विश्वास कोनी होगा, पर मैं इतना कहूँ हूँ कि तेरे धणी ने भी और तेरी भाण ने भी संभाल के राखिए। विश्वास भी एक हद तक ही ठीक होया करे, अगर ज्यादा विश्वास करेगी ना, चोट खा बैठेगी। जीजी, थम के बात थम घुमाण लाग रहे हो जलेबी की ढाल? इसका मतलब थम तो सीधे सीधे इल्जाम लगाण लाग रहे हो मेरी भाण पे। अर ये कि तीसरे दिन जाके बैठे हैं उड़े, बता कित मेरी भाण रहण लाग रही, कित ये रहण लाग रहे हैं, के कहना चाहो थम? जरूरी थोड़ी ना कि वो उस घर में जाके बैठेंगे जिद्दे कुछ होगा। जीजी, बस बहुत बोल लिए, और मेरी भाण का बारे में तो कुछ कह भी ना दियो। मन्ने पूरा भरोसा मेरी भाण पे, आई बात समझ में? और पूरा भरोसा मन्ने अपना आदमी पर। फिर क्यों मेरे घर क्यां ने तू पसंद ना आई? तो वो हो जाया करे, चल कोई बात ना, ना पसंद आई, ईब तो पसंद हूँ ना मैं, ईब तो वो कितने ना देखते ना। सुनीता, मैं बस यही दुआ करूंगी भगवान तै कि जो तेरा दिमाग में बहम है ना, वो ही सच हो, और जो मैं कहूँ हूँ ना, वो सच नहीं होना चाहिए। बहम तो जीजी थारा है, मेरा कोना। कोई बात कोनी, आजा, रसोई में काम पड़ा है। तमन्ना का। टाइम भी 1 बज रहा है, 1 बजे या क्यों फोन करण लाग रही है? हेलो। हेलो। तमन्ना। हाँ बेबे। क्या हो गया तेरा? क्यों ना होया? हाँ, इतनी रात फोन क्यां खातर करया? सब ठीक ठाक तो है ना? सब कुछ ठीक है बेबे, वो मैं संगीता कने मिलाऊं थी और संदीप जी कने मिल गो। तने बेरा भी तेरा दिमाग खराब हो रहा है? 1 बज रहा है, 1 बजे तक तू किस धोरै फोन मिलावै थी? और दूसरी बात, संदीप जी, तमीज तै बोल ले, जीजा लागे है तेरा, ठीक सै, उम्र में भी तेरे तै बड़ा है। की है बेबे, फालतू की बात ना करा कर मेरे साथ। फालतू की बात तो तू करण लाग रही है, और तू इतनी रात तक पड़ी ना है, करण के लाग रही तू? पढ़ाई करूँ मैं। फिर पढ़ाई करा तो फोन चलाना जरूरी है? हाँ, तो कुछ समझ में ना हो तो अपनी फ्रेंड कने पूछूंगी ना, ठीक है, तो काट फोन ने। तो फिर कोई काम था के, मेरे ला फोन पर मिला लेती। अरे तो मन्ने काम में ना था, गलती तै मिल गया था, कहण लाग रही, समझ में कोनी आंदी के। चल ठीक सै, फिर छो में क्यों आने लाग रही है? इस फोन ने धर दे और साइड में पड़ के नी सो जा, टाइम ज्यादा हो रहा है। ठीक है। बावली छोरी बता, नींदां में तो ऊँ है, मिलावै कितै अर मिलै कितै फोन। ये भी न्यू सोचेंगे खामखा ना इतनी रात फोन आया है। सुनो के? वो रात ना उस बावली का फोन आया था। बावली का? कौन बावली? अरे, तमन्ना का। तमन्ना का? रात ना 1 बजे। 1 बजे? फिर के तन्ने ठाया फोन? हाँ, ठाया था मन्ने, और के करती, दो तीन बार बाज्या फोन म्हारै, इतनी रात किसका फोन आ गया? देखूं तो तमन्ना का। न्यू कहवै थी अक मैं तो पढ़ाई करण लाग रही थी बेबे, our new बोली, संगीता धोरै मिलाऊं थी, संदीप जी धोरै मिल गई। आजकल आले बालक भी देख ल्यो, उम्र में बड़े हैं, जीजा जी तो कहण तै गई, सीधा नाम लेके बोले हैं। किमे बात कोनी वो तो। Our new phone फान चाहे ठाया कर, पर बताया कर मन्ने, के वो क्या जगा दे रे, बेरा ना के काम हो, बालक सै। तो काम हुआ तो मेरे तै ना बता देती वो। चलो। थम भी कमाल की बात करण लाग रहे हो। वो और किते मिलावै थी, थारे धोरै मिल गया, गलती तै मिल गया होगा, कोई बात ना, बुरा फिर के बात होगी? तो उसका घर सै, उसकी भाण का घर सै, वा मिलावै आधी रात ने, चाहे कोई आए मिलावै फोन और कोई आए और कोई आ जा। अरे मैं तो कहूँ भी न्यू था, मैं कोई आए बुला ले, तेरी भाण सै, अड़ै घूम जाएगी, तेरा भी जी सा लाग जाएगा। मैं इतनी बिजी है कि जाण का नाम ए ना लेती, न्यू बोली, मेरे बस की हो ना। वो तो मन्ने बेरा सै। वो न्यू कहूँ थी, हाँ। इतनी देर रात लेट फोन आया, तो मैं सॉरी बोलूँ। क्यां खातर, पागल है के? सॉरी बोले सै, उसका जीजा का फोन सै, वा कोई आए करे, कोई आए नहीं, तो तेरा सॉरी बोलने वाला के मतलब होया? फिर भी दिन में फोन आवा तो फिर कोई बात कोनी, आ गया ना, कोई ना, मैं कह दूंगा भाई, मतलब, कोई काम हो तो भाई तेरी भाण आला कर लिया कर। ना, मेरे कोई बात कोनी, थारे पर मिला लेगी, थम के लागते कोना, मैं तो बताऊं हूँ मौका। बस, टेंशन ना ले तू। मैं भी मखा किस बावली का फोन आ गया, सुथरी ढाल बता दिया कर, जमा तै बावले वाले काम ना करे। नाश्ता रेडी है के? हाँ, रेडी है, आ जाओ। हाँ, तो एक बात बता। तन्ने फोन तो करया, अरे इतनी रात ने, वो तो ठीक सै, तेरी भाण मन्ने समझा राखी बड़ी आली। मेरे तो उठ दे बेरा के कहन को बावली का फोन आया था, मैं थारे तै गलती मांगू हूँ कि उसने फोन करया। मिला लिया, मिला लिया नहीं, उसने ठाया भी था और बात भी करी थी। इब तो या बात टल गई हंसी मजाक में, लेकिन सारी हाण नू कोनी होवेगा। जो टलनी थी ना, वा टल ली। ये तो बस अपना मिलण का टाइम आ गया, घणे दिन ना बच रहे। मन्ने कोनी बेरा इन बातां का, मैं सिर्फ यो जाणू हूँ, मन्ने तेरी गैल घरां चालना है। मेरी भाण ने मारो, चाहे घर तै धक्के मार के निकालो, और चाहे तलाक दो, मन्ने उस चीज तै कोई मतलब कोन्या। वो कह्या करै ना, हथेली पै सरसमारी ना होया करै, आराम आराम तै हर चीज का टाइम होया करै। कितना टाइम यार, हद होवे है, कितने दिन हो गए नू कहंदी आणी। तो अच्छा, वो तेरी भाण सै। फिर? उसने मारूंगा ना, तो भी तेरी भाण जा है, मेरा किमे ना जा। मन्ने तो लुगाई मिलेगी, मैं तन्ने लुगाई मानूं, ना कि उसने। मन्ने ना बेरा, उसने घर तै बाहर निकाल दे, माँ उसका दूसरा ब्याह कर देगी और मन्ने घर ले चाल। तन्ने घर ने तो ले चालूंगा मैं, पर ले चालना ना ढंग में, किस ढाल ले जानी, किस ढाल नहीं, वो मन्ने बेरा सै। कदा होगा वो ढंग यार? क्यों पागल बनाने लग रहा है तू? क्यों तने मेरा जीना दुश्वार कर रखा है? मेरा कोनी हो रहा के जीना दुश्वार है, हैं? मैं भी तो पल पल तड़फण लाग रहा हूँ उस घर में एकला पड़्या पड़्या, जिसमें मेरी शादी हो रही, फिर भी मैं एकला पड़्या हूँ। माँ 70 सवाल जवाब करे है, ध्यान रखण लाग गई मेरे पे। फोन करती आणी भी कूण कचूण टोणी पड़े है मन्ने। तो मेरी खातर तू इतना भी ना कर सकती के, हैं? करण तो लाग रही, और कुकर करया करें। सबर का फल मीठा हो है, ठीक? और जब पहले तोड़ दे ना, ना वो खाया जा, ना बगाया जा, वो बन जा है। मन्ने तो नू लागे है, यो बस सबर का फल मीठा होवे है, होवे है, या बात सुणन ताई रहेगी, खाण ने कदे कोनी मिले। खाण ने ना मिले। अरे बावली, इन्ने बातां के चक्कर में तू बावली रहेगी। दिमाग लगा और दिमाग ते चलना अपन, ठीक सै? यार, मेरे ते लुक लुक के बात कोनी होवे ना, मेरे पर आ जा, मन्ने बस ले चाल। ठीक सै, ये मूवी देखण का प्लान है, उसने क्यों खराब करण लाग रही है खड़ी होके? मन्ने कोनी देखणी मूवी, लोभी, जाऊंगी देखण। वो तो मन्ने बेरा था, तो ऊपर ला मन तो नाटै सै। बैठ। पहुंच गई के सुथरी ढाल? पहुंच गई मैं तो। आप पहुंच गए? मैं तो कई देर हो गई पहुंचे ना। अच्छा। फिर प्लान का के रहेगा? क्यूकर के सेट करोगे? प्लान का तो इसा रहेगा, पहले तेरे बेबे का भी तो ठिकाना सिर के लगावां, या भी तो अपना रास्ता मड़ रही है। अच्छा, मेरी बेबे ठीक सै? तेरी बेबे तो ना ठीक रहे तो राजी सां। फिर भी जीजा, मेरा तो फर्ज बना है पूछण का। ये बात नहीं, जीजा के मतलब है? क्यों? क्यों? कि जीजा वाला मतलब रखेगी? तो और कौन सा मतलब होया करे? ना, मैं पूछूं तेरे ते, कौन सा मतलब रखेगी तू? जीजा वाला रखना चाहवे तो तेरी भाण मेरे घर में सै, और जो धणी वाला रखना चाहवे तो तेरी जगह मेरे दिल में भी सै। ओ, हेलो। घर में भी। संभल के। के संभल के? जाना है ना फिर मन्ने। हाँ, तो तू मन्ने कोन जाण दी? जो जीजा जीजा कह सै, के मतलब सै जीजे का? हाँ, तो जीजा न तो जीजा कहा जाओगा। ओहो, रहन दे। जीजा न जीजा कहा जागा। हाँ, और मेरे बेबे ने दाऊं ढंग से रखा करो। तेरी बेबे ने दाऊं ढंग से रखूंगा, जिब्बे तो आओगी तू। देखिए, कदे तू उड़े की उड़े रह जा, मैं तेरा जीजा रह जाऊं। अच्छा। तेरी भाण ने ठीक रखण के चक्कर में। बस, बस, जाल ना डाटो, ठीक है? ये फालतू की बात मन्ने घणी सी अच्छी ना लागे। किस तै बतलावै है? मेरे जीजा तै। अब फोन आ रहा है, कर लो बात, फोन पे ही है। कट गई। इतनी इतनी बार बतला करे के जीजा तै, और इसी इसी बात बतला करे। इसी के बात बतला ली माँ, नुए कहण लाग जाए कि मैं, तू कर ले बात, वो फोन आ रहा था। मन्ने तेरे आलियां बरगी बात आंदी कोनी, बस राजी खुशी की पूछी अर फोन काट दिया। घणी होक्का भर के ना बैठूं मैं, मन्ने न्यू बेरा सै तू के के बात करे है। इब थोड़ा बहुत हंसी मजाक तो चाल ही है माँ। तेरी बेबे भी रखी उसके, हंसी मजाक चाल है, ये हंसी मजाक होंदे होंगे। मन्ने एक जोटा हो गया खड़ी ने, तू तो इसी मगन हो रही है, तन्ने तो न्यू कोनी बेरा पटे। अब कोई आओगा, अब सुन लेगा मेरी बात, अब इन बातों का के नतीजा निकलेगा दिमाग में सै तेरे की में? जीजा बोल रहा था जब उसका जवाब भी दे रही थी मैं। अच्छा, वो जीजा ने न्यू कहा थी तू, अगर मेरा के प्लान सै, के करणा सै? क्यों ब्याह की बतलाओ सो? जीजा नू बोले, तेरी बेबे ने ले आऊंगा। अर तू भी आज झूठ ना बोला जाता मेरे आगे। माँ, पूरी बात तो सुनी भी कोनी, जे पहले थप्पड़ मार दिया, देड़ दे ही ना, पहले पूरी बात सुन। जीजा नू बोले, तेरी बेबे जी तो इसा करे, तेरी घेटी में घुस, जीजा नी बोल्या। वा बात कोन्या अक मैं ब्याह करवाऊंगी तेरे गेले। ये ले आज मन्ने ना चरावे। के बोले है माँ, मैं ब्याह क्यों करवाऊंगी? तू धर दे मेरे सिर पै हाथ, धर रे तू। माँ। मन्ने बेरा सै तू मेरे जाम री सै, पर मेरे दूध में इसा खोट कोनी, जे तू चरत्तर करे है। उजाड़ के छोड़ेगी छोरी का घर। तो तन्ने बेरा लाग गया माँ। ए, मन्ने तो बहुत पहले का बेरा था, पर मैं न्यू सोचूं थी सुधर जाया। हाँ, तो पहले का बेरा था तो मेरा ब्याह क्यों ना करवाया, उसका क्यों करवाया? चलो दूंगी खाट का मैं। बस यही करना जाने है। तेरा ब्याह उसकी भी जिंदगी बर्बाद कर दी यार, मेरी भी कर दी, तीन जणे की जिंदगी बर्बाद कर दी तन्ने। एक काम कर, तवा ले अर मेरा माथा का रगड़ दे, काला कर दे, चली जा किते। न्यू कुहा दे, अक रांड लुगाई थी, छोरी डटी कोनी। जब थमने नू बेरा था, ब्याह ते पहले वो मन्ने पसंद करे है, मैं उसने करूँ, तो बेबे ने ब्याहनी जरूरी थी के? तेरे थोबड़े का आग लाग रही थी के? फुट्टा रे तू, मैं तो उसने भी कोनी ब्याहूं रे। मन्ने ना बेरा था, ये गुल खिलाओगी तू। माँ, ये भी इस चीज का समाधान हो सके है। तू बेबे ने आड़े बुला ले, मेरा ब्याह कर दे। क्या कही? अटके कही है? ए माँ! अटके कही है? के दर्द होने लग रहा माँ? ना, कहने, बेबे ने उरे बुला लियूं। जी तो इसा करे तन्ने दे दूं गोली, मर जा पंडा छुट्टे। कह दूंगी पेट में दर्द होके मर गई। उसने ब्याही थी ना, उरे बुला लियूं। बात सुन ले, जे फोन भी कर दिया है ना, काटे पंडा छोड़ दूंगी, आंखां में गजी काट दूंगी। और फोन आ गया तो? मैं आप बात कर लूंगी, मरी कोनी सूं। फोन आ गया तो तेरे लार साबणी दो रे, या वकील पाकेगी, मन्ने ज्ञान के भंडार खोल के दिखावे सै। फोन तो दे दे मेरा। इसा दे दूंगी फोन तेरा, लगवा दूंगी अड़े एसटीडी। माँ तो नू कहती सारे कट्टे उड़े बंधे धरे, मन्ने तो एक भी ना पाया। पाणी ना, इसमें तो बता के पाणी पी लूँ, घर में जाके पीऊँ हूँ। किसका बाज गया फोन? माँ का। हेलो। हेलो सुनीता। हाँ, राम राम माँ। राम राम बेबे, क्या कर रही है? किम्मे ना माँ। ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, तू सुना। अरे बटेऊ? वो भी ठीक सै। माड़ा पल्ला का बांध के रख्या कर। माँ, के बात हो गया? बात का तो बेरा पड़ जाएगा, बात तो पाणी सिर के ऊपर को जा रहा है। तो कोई बात भी हुई होगी। क्यों, तन्ने नहीं लागदा कुछ? ना माँ, मन्ने तो किम्मे ना लागता, सब किम्मे बढ़िया चल रहा है तो। हाँ, बढ़िया चल, ये नराए चले गई तो तोला ही उजड़ जाएगा तेरा तो। माँ, तू के कहना चाहवा, साफ साफ बताओ ना। सुन लेगी हिम्मत सै? माँ, खामखा देख तू बातां तो बढ़ावा ना, जो बात है बता दे। और अड़ा है जमा सब कुछ बढ़िया। बात तो बढ़ रही है बेबे, वो बटेऊ करे है तमन्ना तै बात, अरे भुंडी भुंडी बतलावे सै। माँ, तेरा दिमाग ठिकाणा सै? के बोलण लाग रही है और किसका बारे में बोलण लाग रही है? ए, बात तो चल कोई बात कोनी, जीजा साली बात कर लिया करे, पर भुंडी भुंडी बात माँ आज तक मन्ने तो ना सुनी है। ये बतलावे वो, अक सुनीता ने तो छोड़ दूंगा और तमन्ना ने ले आऊंगा। माँ, तन्ने गलतफहमी होगी होगी, इसी तो कोई बात कोनी। मेरे तो कति आराम ते रहण लाग रहे हैं, प्यार ते बोल रहे हैं, सब कुछ। अच्छा। बढ़िया। माँ, उस बरगा तो बटेऊ ए कोना माँ, तेरे नू देख। तन्ने उसा कुछ भी नहीं लागदा कि यो इसे काम कर सके? ना माँ, मन्ने तो किम्मे ना लागता। अगर इसा कुछ होंदी बात तो मैं तेरे आगे ना बताती। छोरी धोखा खा जाएगी। माँ, धोखा तो जब खाऊंगी ना, जब गलत होंगे ये। जब सारी चीज मन्ने टेम ते मिलण लाग रही, आराम ते मेरे ते बोलण लाग रहे, जित मैं जाण की कहूँ उड़े ले जाण लाग रहे, और इसते बढ़ के के करेगा मेरे खातर? सौ बातें की एक बात सै, अपनी चौकस रह, अपने बटेऊ पे ध्यान रख। ए माँ, मैं अपना आप ध्यान रख लूंगी। देख, ये फालतू बोलण की जरूरत ना है और मेरे बटेऊ पर शक करण की कोई जरूरत ना है। अगर बात तन्ने भुंडी लागे है, अगर भाई तमन्ना बात करे है, तो तू उसने कह दे फोन करण की, टाल कर देगी। मैं तो न्यू कहूँ सूं। नॉर्मल सी बात है, जीजा साली बात कर भी लिया करे माँ। मैं तो न्यू कहूँ सूं, अक सावधानी हटी, दुर्घटना घटी, सोच लिए पाछा रोगी, आंख्यां में घूंटे दे देगे। माँ, इसी तो कोई बात कोनी, और मैं उन तै बात कर लूंगी भाई, वे बात करण की टाल कर देंगी माँ, मेरे धोरै कर लिया करेगी फोन। ये बालक है माँ, बात कर ले, उसका के लाख है, एक ही तो जीजा ले देके, वही बात कर भी लिया करे बालक। तन्ने बेरा भी के वा इससे तो बात करे, कदे और किसी से बात करती हो माँ, नू भी देख ले। मन्ने सारा बेरा सै। इब और किसे का सर भांडा इसका फूटा के और किम्मे कोना, वा करती होगी और किसे तै बात, इब तन्ने नू लागा कि जीजा तै बात करे है, इसने बुराई क्यों देण लाग रही माँ खामखा? हेलो, हेलो। ठीक सै माँ, मैं काम करूँ हूँ। हेलो। बेरा ना माँ का भी दिमाग में के चल रहा है। न्यू ए आरजू जीजी कहवै थी मेरे तै, न्यू ए माँ कहण लाग रही है। हो के रहा है? ये सारे मन्नै भड़काण की कोशिश करण लाग रहे हैं। इनका भी न्यू हजम ना हो रहा कि प्यार तै क्यूकर रहण लाग रहे हैं। अगर मन्नै इसा लागे तो मैं ना कर ल्यूँ बात उनतै। पाणी तो सै ना इनमें। माँ, पाणी सर तै ऊपर जा लिया, इब आड़ै इनमें देखी जावांगे किमे। के हो गया इब? के ना होया माँ, न्यू पूछ। अर बात सीधी या सुण ले, इब मन्नै कोनी बेरा तू इसका के करेगी के नहीं। ब्याह तो ले आई थी, उसके घर क्यां नै बेरा पाट गया उसका अर मेरा। मैं उसनै ब्याह के ल्याऊँ, सीधी बात सै। तू इस घरबासण संभाल, के करेगी के नहीं, मन्नै नहीं बेरा। उसका जी निराश सा हो रहा है अर मेरे पै नहीं देख्या जा। हाँ, तो तन्नै तो घणी वार लगा दी। मैं तो इब तक पहला चाहूँ थी अक मेरी बहू मेरे घरां आ जा, पर तू सुणता ए कोन्या। के सुणूं माँ, जिब या घर नै बैठी सै, तो उसनै के ल्याके तो इब भी बैठी रहेगी या, ल्यावेगा जिब भी बैठी रहेगी? इब मन्नै कोनी बेरा बैठी रहेगी कि ना बैठी रहेगी। फिलहाल वा तकलीफ में है, वा तकलीफ में, मेरे पै देखी कोन जा। आड़े का मैं अपणा आप देख ल्यूंगी, तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोन्या। बैठी हूँ ना मैं, बहुत हो गया है। म्हारी मान का ब्याह ना होया ना, तो हम तो किमे ना किमे करांगे भाई। करा नहीं, कर दिया है माँ, मैं जाऊँ तो मैं। ये छोरा कड़ै जा भाज्या, के हो गया? ब्याह करण। ब्याह करण? ब्याह हो रहा इसका, और के ब्याह करेगा यो? वो तेरी पसंद का ब्याह था, इब छोरा अपणी पसंद का ल्यावैगा। अच्छा, बावली हो रही सै, के कमी सै बहू में, अक जो दूसरा ब्याह करेगा? इतनी ऊंची बोलण की कोई जरूरत कोन्या, कमी किसे में कोन्या। तो फिर? अगले की उसमें मन पड़्या है तो वा ए आवेगी। किसा मन पड़्या सै, मैं न्यू कहूँ सूं, सैनी, ये मैं अरे मैं तन्नै कहूँ सूं इबे। तू के कहेगी? थोड़ी टेटवे नै अपणे नै बंद राख, ठीक सै? जो हो सै ना उसनै होण दे। अरे कौण सा केस है, किमे बताओ भी के, मुंह माथा फूकोगे? जब ल्यावैगा, जब बेरा ना पट जाएगा कि मन्नै तो सै कोन्या, अक किते बाहर देश में ल्यावैगा अर घणे दिन लागेंगे। ये बाले है 2 घंट्यां में, फिर देख लिए कुण सै अर कुण ना है। अरे तू किसी माँ सै, छोरे का ढूंढ उजाड़ण लाग रही, किमे सोची समझी सै कि नहीं तन्नै? खूब तो सोच लिया और खूब समझ लिया, और घणे दिन हो गए ये काम करते। मेरा छोरा है, मैं अपने छोरे की खुशी चाहूँ। अच्छा, मेरा छोरा कोनी, यो गाम, समाज, रिश्तेदार के कहेंगे? खाण नै ना दे, अपणा घर है, देगा खाण नै। कुण गाम समाज, किसकी बात करे है तू? रहण दे घरे। पता किससे का है? अच्छा। म्हारा छोरा राजी है ना, बात खत्म। तेरा छोरा राजी, तू राजी, मैं राजी कोन्या? तो फिर के बात होगी? जब तू ब्याह के ल्याया था, जब हम राजी ना थे, इब एक तू राजी ना हो जाएगा, तो के फर्क पड़ जाएगा? तो फिर मैं तो सही ब्याह के ल्याया था, फेरे करवा के ल्याया था। तो वो भी सही है। या कोई ब्याह कोनी है जो तू कहण लाग रही सै। मैं न्यू कहूँ सैनी, एक तलाक तै घर के भीतर नहीं बड़न दूंगा। अच्छा। हाँ। मैं फद्दू सूं। अच्छा, तू ये शिक्षा देगी बालकां नै? इतना मेरे धोरै टाइम ना है, मन्नै तैयारी भी करणी है, बहस ना। तैयारी, उसकै थप्पड़ क्यों मारे नै? अक के करण लाग रहा सै? सारी उल्टी बेकार। मैं न्यू कहूँ सूं, घर का नाश करा के मानैगी या। सुणो के, पाणी पीण आळे काम कोनी हो रहे इस घर में। के हो गया इबे? तै भी नरी खबर ल्याण की रह रही है। देसी अखबार हो रही इसमें, नरी खबर ल्याण की रह रही है। खबर ल्याण की बात कोना कहती मैं, घर में देखो के हो रहा है एक बार। सारी हाण थम अपणा काम, काम, काम करे जाओ हो। थारा भाई ना दूसरी बहू लेण गया है, इब्बे भी सुण के आई हूँ। के बोलण लाग रही सै तै? किमे दिमाग में सै भी किमे तेरै? किसके बारे में बोला? संदीप के बारे में बोला तू उल्टा सीधा? हाँ, संदीप के बारे में बोलूँ और थारी माँ उसका साथ दे रही है। और बाहणै थारा बाबू का अर थारी माँ का रोला माच रहा है इस बात के ऊपर। इसा कुछ भी कोनी हो, ठीक सै? बिना किमे के और किमे सुण के आई होगी, अर आके ना संदीप के ऊपर अलम घालण लाग रही थी। शर्त मारो, झूठ कोना बोलती, साच बोलूँ हूँ। घंटा 1.5 घंटा में बन्नो आ जा जी, देख लियो। फिर वो ब्याह न्यू कुकर हो जा, ब्याह हो रहा जी उसका। हो गए ना तोते खुसक, मेरे भी न्यू ही होए थे। फिर? जाके बात करो, पूछो थारे घर क्यां तै। माँ कड़ सै? सुनीता। सुनीता, भाई, सुनीता। सुनीता, गेट खोल एक बार। सुनीता है। तन्ने भी ढंग तै ना बोल सका तू। इसमें भी मेरी गलती के? सुनीता, किवाड़ बंद कर लिए इसने। माँ ने जाके कहो तो, ब्याह तो थारा भाई करा है। माँ! मेरे पाड़े हैं सारे इस घर में। आजा, आजा। माँ! हट्टन है, माँ। ओहो। मेरे साथ। आरती की थाली तो देस। हाँ, तो ल्याण लाग री रे। डट तो जा, पुचकार ते ल्यूं अपनी बेटी ने। अरे माँ, तन्ने सारी शर्म बेच खाई के? थोड़ी बहुत भी ना बच रही के? इतनी राजी तू क्यां तै होण लाग रही है? और तू, तन्ने तो दिखा, तू बेच के आगी शर्म ने। तन्ने नू भी ना लाग्या, तू अपनी भाण का घर उजाड़न लाग रही है। अरे थोड़ा बहुत तो सोच लेंदी, अगर तन्ने यो पसंद था तो उसे टाइम मुंह माथा फूक देती। कही थी, देख तेरे याद दिवा दूं, मन्ने न्यू कही थी कि म्हारे छोटी पसंद है, याद आई? तो माँ फिर टाल कर देते ना, मेरी भी क्यों जिंदगी तेरी माँ तो ना मानना थी ना, तेरी माँ का तो न्यू हो रही थी, मेरी तो बड्डी रह जाएगी, मैं बड्डी ना छोड़ के ना क्यूकर ब्याह दूंगी। समझाई थी सुनीता कि तेरी भाण तेरा घर बर्बाद करा है, पर तन्ने तो तेरी भाण और तेरा धणी दोनों मूर्ख दिखे थे। इसका मतलब थम नू ही राजी बोल्या करते। अरे उसे टाइम कह देते, इतना बड़ा धोखा देने की जरूरत थोड़ी थी। और तेरे तै या उम्मीद तो ना थी तमन्ना। उम्मीद तो हमने भी बहुत कुछ थी, पर तू बीच में आ गई थी। अरे या सजा तने मिलेगी, जो हम इतने दिन तने जुदा राखे ना, उसकी सजा तो मिलणी मिलणी। बोली बे, जुबान कोनी ना, क्योंकि तेरी माँ की वजह ते। माँ, एक बार देख लो थारा बेटा के कहण लाग रहा, तम तो समझा सको ना। सही कहण लाग रहा है, और मैं तो तेरी भलाई से मानू हूँ, पास पकड़ जा। माँ। तू न्यू बता। कड़े जागी या? अपने घरां जागी। क्यों जागी? क्यां तै? घर ना जाओ, चाहे कुआं में पड़ो, जेर में लिकड़ो, हमने कोई मतलब कोनी। मतलब था ना जिसते, वो इस घर में आ चुकी। तमन्ना, तेरी भाण है वा, तन्ने एक बार भी तरस ना आया? तू क्यों थूक बेलोण लाग रही है बेमतलब ने? उसने तरस ना आया जब मन्ने क्यों आओगा? हाँ। उसकी क्या गलती? वो तो घर क्यां ने ब्याही थी। घर क्यां ने क्यों ब्याही थी? दिखना था उसने। तन्ने बताई थी? तो हमने बता दी थी जब इन्ने कर दिया था। छोड़ दे ना। चुप हो जा ना। म्हारा बहू वाली ना। बात सुन, जे झोला झंडी ले जानती हो तो ठीक से, और ना तो खटक दे लिकड़ जाएगी ना। मैं कित जाऊंगी? ये कोई गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी ना है जो थमने मैं पसंद कोनी आई तो ये दूसरी ब्याह ले आए। ब्याह का कित ले उसे टाइम टाले कर देते, कम से कम नू तो छोड़ देते। क्यों सुणन लाग रहे हो इतनी? माँ, इसका किमे करे है वो कर दे, इस घर में इसकी जगह है और याद रहेगी। और तन्ने तेरी जगह दिखा दूं, अब तक तो तू देखे कोन्या। चल, मैं कर दूंगी यो काम। मान जा माँ। आगे तक। माँ, मैं कित जाऊंगी? माँ, मेरी बात तो। लकड़। माँ, सुन। तू चल ना, तेरा भी टाइम आ जाएगा। जा, गेट बंद कर आऊं हूँ मैं। पाछे ना, ना सरके। मेरी बात तो सुन माँ। मैं तेरी ही सुणू थी ताई, इतने दिन हो गए। अरे बात सुन। थोड़ी नू होया करे माँ, मैं कित जाऊंगी? कम से कम नू तो इस घर के है ना, के दरवाजे ना हमेशा खातर बंद होने लाग रहे हैं, कदी बावड़ के भी ना आइए। क्यों दखलअंदाजी करे है इनकी जिंदगी में? जा, तेरी माँ तने और किते ब्याह देगी। माँ, नू थोड़ी नू होया करे, एक बार मेरी बात तो सुन। माँ, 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 एक बार, एक बार। रुक जा, इब तो यो बड्डा गेट बंद करया है रास्ते ते, इब यो गेट बंद करूंगी ना जब होंगे, बावड़ का ना लखा दिए। माँ, जा। ये सब क्यों करना चाहते हो तुम? एक बार मेरी बैठ के बात तो सुन ले माँ। माँ, माँ, एक बार किवाड़ खोल दे, एक बार मेरी बात तो सुन लो। माँ, मैंने तेरा के बिगाड़ा है? सुनीता, सुनीता, सुनीता। है? के बात होगी? बाबू, वो मेरी माँ ने धक्के मार के मैं घर तै काढ दी और वो संदीप उसने तमन्ना ने ले आया ब्याह करके। तमन्ना ने? बाबू, मैं कहूँ था ना तमने, वो ब्याह करण खातर गया है, पर नू कोनी बेरा पाट्या गया कड़े से। थमने धमकाया कोनी उस टाइम पे वो? अरे मन लिकड़ गया वो, और उसकी तो साली से वा, किस तरह ब्याह कर सके उसते वो? बेशरम आदमी, घरां उसकी बीरबानी रही, उन्हें शर्म कोनी आई, देख ये काम करने। बाबू, मन्ने बेरा पाट गया, इसा आदमी की एक ए जगह होया करे, वो होया करे जेल। ठीक से, इसके घरां फोन करा और थाना में फोन करा। ठीक है बेटा, थाना में और सगी धोरै फोन करूँ इब्बे। बाबू, इब कोई फायदा कोनी फोन करण का। इब तो जो कुछ होया, हो गया। वो ब्याह करके लेके आ रहा है, नू ना आ रहा बाबू। नू किस तरह ब्याह हो गया बेटी? ब्याह तो तेरा हो रहा से, उसका किसा ब्याह हो था? अगर बाबू मैं पसंद ना थी तो उसे टाइम कह देते, कम से कम मेरी जिंदगी भी क्यों खराब करी? भाई, मैं कित जाऊंगी? जिंदगी उसकी बर्बाद कर दे संदीप की हम। टेंशन ना ले। तू डट जा। जे हमें चाकी नहीं पिसा, तेरा घरां फोन मैं करूँ बाबू, पुलिस में फोन करो। हेलो जनाब, राम राम। हाँ, एक भाई हो जी उरे ने, म्हारा घर कानी। हाँ, थोड़ा मैटर इसा हो रहा है जी। ठीक है जी। मौसी राम राम। माँ! क्या सुने इसके? इधर बढ़ रही है। फिर आ गई तू? काढ के आई थी, तन्ने शर्म नहीं आती? शर्म नहीं आती तन्ने? अरे, तन्ने शर्म आवै सै? बाबू! हैं? कमीनी, तन्ने सारा घर का नाश करा दिया। और तू क्या बोल रहा है? अरे गंदा, ये संस्कार थे के? हैं? अब तू इसने ब्याह ल्याई है? या तेरी घरआली कोनी, तेरी साली सै। अरे तेरी घरआली तो या सै। मेरी घरआली या सै, ना कि वा। वा एक नाते मेरी साली लागे थी, क्योंकि मैं इससे प्यार करूँ था। आज का नहीं, घणे दिन पहले का। अर मैं रिश्ता लेके नू ही कहा था थारे के लिए कि मैं इससे प्यार करूँ, ना कि उससे। कम से कम ये अरे मेरा मुंह फूक जा रे, ये बात पहली कोनी बताई? यो एक काम करना था के तन्ने, यो एक काम करना था के तन्ने? मैं न्यू कही थी, अपनी हरकत तै बाज आ जा, पर ना, तू क्यां ना मानै थी, क्यां ना मानै थी? उस दिन घेटी में अंगूठा दे दिया ना, तो रांद कटाए, पंडा छुटे। माँ, बस इब कोई फायदा कोनी। और उस दिन तन्ने फोन करा मेरे धोरै, उसे दिन तेरी बात पे यकीन कर लियो और ना, तो शायद के बेरा किमे हो भी सकै, पर इब किमे कोनी होणा। हाँ बेटी, बहुत देर कर दी तन्ने। तन्ने तो यो बटेऊ इसा दिखा था जिसा सावित्री नै सत्यवान है। मन्ने तो, शर्म ना आई? विश्वास करया था इस पे। अरे तन्ने मेरी दो छोरियां की जिंदगी बर्बाद कर दी। ये संस्कार सैं के तेरी माँ के? ये सिखावैंगे तमने ड्यूटी बजाओ ओड़ै। माँ, स्कूल में भी ये सिखावे हैं। इसकी गलती कोन्या, सह देण आली तो इसकी माँ है ना, इसकी माँ ही पसंद कर रही इसने। मौसी, संस्कार उसके एकला के खराब कोनी, संस्कार तो थारे के भी खराब सैं किते न किते। मार ली तो मैं देख लूंगी। माँ, अरे, छोरी मेरी है। और सारी इतना लगा दिए। तू। हाँ। तन्ने करया नाश और तन्ने। तुम के कहो थी तू? चप्पर चप्पर जबान चालै थी तेरी। वाए बात इब भी कहूँ हूँ माँ, प्यार करया था, करूँ हूँ और आगे करती रहूंगी। प्यार नाम का शब्द का बेरा तन्ने? चाहे घेटी मोस दे, पर यो कोनी छोड़ा जा। अरे प्यार वो हो सै जो अपने भाण भाइयां खातर जिंदगी कुर्बान कर दे, वो नहीं अक अपनी भाण का घेटी में अंगूठा देकर उसका भरी खाट पे जाके तू ब्याह करवा ले। तू क्या सोचा है, बच जाएगी? जेल में पैर मारेगी, तू मेरी नहीं हो सकती। तन्ने मेरा दूध नहीं चूंगा, किसी बकरी का चूंगा होगा, पर मेरी तू नहीं हो सकती। और सरिये गिनेगी ना, सारे प्यार नै भूल जाएगी। की बात करे है माँ जी? जो तू सुना है। मेरी बात सुनो, तुम मेरी गैल रहोगे ना? पागल हो रही है के? पहले मेरे पे बहुत घणी बड़ी गलती हो रही है। हाँ। और इब भी मैं मेरे माँ बाप की नहीं मानूंगा, फिर कट जाऊंगा। जेल की बात सुन के ना इसने गलती दिखण लागी, जो गलती करके घरां बड़ गया तू उतनी भी गलती दिखे सै वा। जेल में एकली थोड़ी जागी, तू भी गैल जाएगा। पुलिस आवै सै, तन्ने पकड़ के लेके जागी, तेरी खड़ामाटी करेगी, फिर देह टूटेगी। जित बेरा पाट्या तन्ने इसकी जिंदगी बर्बाद कर दी तन्ने। सुनो, माँ ने भी तो भेजियो, माँ भी तो साथी है। बिल्कुल, या भी जागी, या के उरे थोड़ी रहेगी, तीनों जाओगे जेल का मैं। वो बूढ़े कहा करें, वो सांप ने के मारा, सांप की माँ ने मारे, वैसे माँ के कर्म सही सारे। हाँ बेटा, ले। सही कहे है। न्यू कहा करे, तन्ने तेरे बेटे ब्याहण का पूरा हक सै, अपनी बहुआं पे चौधर करण का पूरा हक सै, पर मेरी बेटियां की जिंदगी बर्बाद करण का तन्ने कोई हक कोनी। तू सासू हो ही नहीं सकती। वो आगी पुलिस की गाड़ी। तन्ने तो मैं छोड़ के आऊंगा। माँ, गलती होगी, माँ। आगे नहीं, आगे नहीं। माँ। चल छोरी। गलती होगी भाई। ओए, जगह कोनी तेरी उरे। हाँ, तो जाऊंगी ना जेल में, पर रुक तो जा। इब थारे तो समझ में आगी और मेरे भी आगी, पर इन्हें तो बूझ लूं, आई कि ना आई। हाँ भाई, बुरे काम का बुरा नतीजा। बेटे की मेर लेना ठीक सै, क्योंकि माँ नै अपने बेटे बहुत प्यारे लागे हैं, पर इतनी मेर ना लेओ ना, अक उसका घर बर्बाद हो जाए। जब पहला बहू आ रही है, तो के जरूरत है दूसरी बहू लेने की? प्यार प्रेम था, जब किस्मत में जो चीज है नहीं, तो जबरदस्ती तो बाड़ोगे के? इस बात तै यह शिक्षा है कि घर बसाओ अपने बेटे का, रिश्ता करो सुथरी तरियां, उनकी लंबी उम्र की कामना करो, ना कि जोड़ी ऊपर तै बन के आवे है। हाँ। घरां नहीं बनानी चाहिए। अगर जबरदस्ती की जोड़ी बनाओगे ना, तो यो हाल होगा, मेरे वर्गी की तो जेल होनी है, जो ही होने लाग रही है। चल श्याणा। चल।